तारे घरेमा जबरे चोर, तारे घरेमा। जबरे चोर, चोरी करन वेरे सरजोर, मन क्या जागे रो रे। ए हाव। चोरी करन वेगे सरजोर, मन क्या जागे गेरो रे। 65, एकेक 65। आतरी हाल का। चोरी करन सरजोर, मन क्या जागो नी रे। ए चोरी करन सरजोर, मन क्या जागो। आतरा बरकाव नी। पट, पट, पट लिंडा पडत तमार लार। वा। बोकास, बोकास होते रोतो, हूँ, हूँ, हूँ। मारू बमकाऊ की नी? आता हुबरो ने। यूं काई? हा। बारा तेज तुझी। है नी कोई नी के रो। हा, हा। बेटा छो तो। वा। तारा आवडा आवडा मार बेटा छ। हा। सेवा भाई अंगठा भात रेतो। अरे वा। ऊज आबे ताई नाम रेकॉर्ड मेलो। हा। तम शिकतानी बेकार छो बेटा। वा। तम शिकन बेकार छो। का बेकार छो? हा, हा। तारे घरेमा जबरे चोर। तारे घरेमा जबरे चोर, चोरी करन वेगे सरजोर, मन क्या जागो नी रे। चोरी करन वेगे सरजोर, मन क्या जागो। हनु का हेरे छे, हनु का बरगड रे छे। कतरा जको आकी मिटन, एक कतरा जको चोर देखन भुकच। वा, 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 वा। हाव, हाव, हाव करत हूँ। हाव नी। चोर देखन। वा, वा, वा। अन बगर चोर एक आकी मिटन भुकत देखले। हाव। ओ, न घर मालकेन सोय दे, न चोरेन दबाव। ये बगर चोरेर छे आंख रे। चोर देखन भुकणू। हाव नी। एक मालक कतरा पोस मेलो। वा। चोर आव जना सो जाव। अन चोर डगर जाव जना भुकू। उठ जाव। उतडू बेस जाव साव। उतडू बेसन भुकू। वा। जना उ लगीन उठो। कतरा का भुकच कला को चोर आवगे काई को। हाव नी। कतरा सो दिटोस कोनी। हा, हा। आजी जान सो। वा, वा। आजी। हा, वा। ओ। केला काईच वात भाई, चोर घडी घडी कुवारे छे। हाव नी। पाट 4 वाजगे तोय बी सुरूच कर मेलो। वा, वा। देखरो टेक then. हा, वा। जना उवान दिटो बॅटरी मार। हा। आकी मीच मेलो। हाव नी। आन भुकरो। वा। धबेडीर काढो। हा। गुरुजी, धबेडीर बेसच भे ना। हा। मुद्दे भजन बोलो। वा। तू मुद्दे बोल। हा। धबेडीर काढन असो भमकायो। अरे। तो एक ओल्डी हांगो कतरा, एक ओल्डी। हांगाव भी मत तमड़ा, हांगियो। का केरो छू म? हा। डॉक्टर साहेब, ये हनु का कर रे छे? काम करो दा चोरे से। आता आणि जबरे येई घरेमा। ए वा वा। करताणी छोरे भुभु करनीने तारे घरेमा। तारे घरेमा। जबरे चोर, चोरी करन रे सरजोर, मन क्या जागो। खरो बोलेवाळेरी याडी वनवासेन छ, जो डायरी वाळो कत गो? गप गप लान पिसातून बडा लबाडे। हाव। एवढीन काई फरक, ओवडीन काई फरक, लक लकन लाव। हाव। अन खरो बोलेवाळो भूकोच पड रे बिचारो। ए भाई, 250, काई खरो बोल रो रू? 250, आंग सरकू चुकला, होटो सरकू नी, ढेकरो भरो। राजेभाऊ राठोड, मारफळा, ग्रुप लीडर, इंदू सावंती 51 रुपयार पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। आणि उनूर सातोम सात मोताबाई मुकुंदराव चव्हाण, डॉक्टर साहेबेर याडी आणि हमार मुकुंदरावेर पत्नी संजीवनी देवीदास चव्हाण, नगरसेवक, गंगाखेडेर नगरसेवक। तमार नाही दिवस कोण रोज को? वो डॉक्टर आहे ना, तूच कळ रोज। जांग्या तमारी पुंदे लाबेन जरीच बेटा, तरी आजी जोरच काढ रेच होतो। काय हानु करच? इनुर माई काम करो गच्च भरेच। ई शरीर उनरो टच भरा मेलोच। उनुर आकीम धुंदी आमेलीच। हा। काम करो दा पखेरू। 10 रुपयेना चुना चुना खाना। ए बोल बोल। शांती रूपी पिकेना खागे जानी रे। तारे घरे मा। तारे घरे मा। ए जपारे चोर चोरी करना वेगे सरदोर, मन क्या जागो नीरा। भीमराव महाराज। मन क्या जाओ। तो ये हमारी नगरसेवक बाई सावंती आणि उनुर सासू सावंती, सौ कविता कैलास चव्हाण आणि रेणुका विलास चव्हाण, ये सालिमे सावंती 100 रुपयार पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात का केरो तुम? ये मग टच भरागे काम करो। हा। आणि माईर दया, क्षमा, शांती। हा। इनुन चक्क आगेच। वा। कारण ये हानु बरगळ रे। इनुर माई दया, माया, प्रेम, हा। काम करो चक्क आगे। खागेच माहिती। अरे वा वा। कारण ये बकरेच। अरे। बोलो पण बको मत, देखो पण टको मत, हा। खाओ पण वको मत। वा। कसो बोलणू मनक्या? हा। कसो बोलणू मनक्या? हा। आंगेर मनक्यारो मन जिंक लेणू। अरे भाई वा वा। आंगेर मनक्यान पाना फूट पडणू। वा। पछे काम करो पकेरू ना। हा। गुरु मंथरेरी गोफेला लेना। अनुभवेर माई भाटा घालना। फेरतानी चोरे नऊ मारोनी रे। ए जबरे चोर चोरी करना वेगे सरदो, मन क्या जागो नी रे। चोरी करना वेगे सरदो, मन क्या जाओ। तो एक काम करो, जे माई गच भरेच, ये जे माई दया, क्षमा, शांती जे खागेच, कारण मनक्या मरेरो बकत देखले, मरेरो बावळच, ये जीवते बावळ रे। का? तो एक काम करो देती टच भरागेच। हा, पण टच भरागे करता संत हानु कच। सुधो बोलेन, प्रेम देन, प्रेम लेन, आणि आंगेर मनक्यार मन जिंके सारू, मिठो बोले सारू। तारो विना, तारो विना वाजेनी गारो विना राम। तारो विना वाजेनी गारो, तारो विना वाजेनी गारो। वीणाचा वीणा, एक तारी वाजीचा वीणा, एक तारी। वा। गुरुजी, आओ। एक तारी वाजीचा। हा। हनु करेती वीणा वाजेनी। वा, वा। इनान वजावणू लागेच। हा। तारो वीणा वाजेनी ग। तारो वीणा वाजेनी ग। ये हमारे भजने रुपया मीनाक्षी व्यंकट चव्हाण, इंदू सावती 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। ए भिया, ए बाजत दावेरो बडो वीणा। ई वाजेनी गुरु वीणा, तारो वीणा। तारो वीणा वाजेनी ग। आ बाजत दावेरो बडो वीणा। ई वाजेनी गुरु वीणा, तारो वीणा। तारो वीणा वाजेनी ग। प्यारे भाइयों, एक भगवान नाना तरीती पाच तत्वे कंती वीणा बनवच। पछे वीणान कु वजायचे आहे? हनु वजावच का वीणा? ये वीणा ना? हो, इना वजाय सारू सद्गुरुन शरण जायचे आहे, सद्गुरुन शरण। का केरो तुम? ए वर्मा वर्मी सापडेना। वारे नंगारिया। ए वर्मा वर्मी सापडेना। भाई बोल। मा काढू काई गट काई रे तारो वीणा। तारो वीणा वाजेनी ग। ए वर्मा वर्मी सापडेना। मा काढू काई गट काई रे तारो वीणा। तारो वीणा वाजेनी ग। हीराजी महाराज क्यो, ए वीणा। तो सुधो वजाव के लागो तुम्हारी वीणा। हीराजी महाराज क्यो, वर्मा वर्मी सापडेना, करू गत काई। वा, वा, वा। अन कोण्या गुरुला शरण जाऊ, दाखवीन सोयी। ए बाई गेले, बाई आले। ज्ञानी कुठे काही नाही रे तारो वीणा। तारो वीणा वाजेनी ग। बाई गेले, बाई आले। आ कुठे काही नाही रे तारो वीणा। तारो वीणा वाजेनी ग। काई ले जाळो छो रे, काई ले जाळो छो। प्रेम दो प्रेम। अरे जेन कळतो कोनी, हनु जेन कळान दो। हायनु कोनी भिया, हायनु वागो। हायनु कोनी रे, हायनु वागो कन तम कळान दो। तम तो खपकारे सोई करे छो बापू। हाय? अरे जवानी तीन दनेर छे। ई जवानी छ करन वतेती वतन, वतेती वतन उडी मारते हिंडस। अरे एक दन ई जवानी जर खसकी नी, कोई किंमत देनी, कोई किंमत। अरे, ई पुन्हा पुन्हा मळाळो छेनी, पुन्हा पुन्हा मळाळो। अलख 84 भरण भेला। ई बाधा एरी जन्म रे तारो वीणा। तारो वीणा वाजेनी ग। अरे लख 84 भोगन येनी। भाई बोल। बादया मन जलवे रे तारो वीणा। तारो वीणा वाजेनी ग। आताच बोले रिशेम लावच बेटा। होटो सरकानी कसा? वा रे वा। हा। ये हमारे भजन प्रिया माणिक मेघा चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, इंदू सावती 51 रुपया पारितोषिक। श्रीराम लालसिंग चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य इंदू सावती 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। अरे 84, लक्ष 84, येऊनी भोगुनी आलो नरदेही। अरे माझं मला विसर पडली, करू गत काही। काई फुकट क्योच काई हिराजी महाराज? अरे जन्मेन आणि इनून विसर पडगी। जन्मेन आतानी हम कुण छा इनून भूल पडगी इनून। कारण बरगळ रे थे, बरगळ। कनाई बरगळणू कोनी, बोलणू मनक्या। कसो बोलणू? बोल असो बोलणू तो लोक बोले ना, बोलेरो मोल कोनु, बोलेरो मोल। ये वात कसेरी सामा। इनून कोई बलाव, कोई मत बलाव। एक नवीन बाई I के तांडे, नवीन बाई वोरती, कर्नाटके सावती। अरे भाई, वा, वा, वा। आणि वो, आन आई जको आईन तांडे माई नाकेनच कर लिदी। मालक। मालक। वोरती आयु। अनु साधा सुधान किती काई मालक? डायरेक्ट नायकेनच। नायकेनच किती मालक? अरे वा, वा। हा। जना, वदन तांडेर माई वाया रकच वाया। पण लोक काई केला, नवीन बाई आईच केला। अरे वा, वा। आणि वन एक गीत बोलेल ना करा बाई हो। ते बाई बाई भळगीन वन केला की। वा, वा, वा। बाई, एक गीत बोल नी केला गो तू। वा। जुनो गीत बोल केला गो। हा, वा। तू नवीन आईची बाई। वा। बोल न वता केला गो। हा, बोले। पण तू आचो न बोल। हा। यलमाली बोल दे रो, काई आवाज को बोल दे रो। वा, वा, वा। मग आंग सुरकुनी, मग होटो सुरकुनी। हनु, हनु के जमच? जमे। नवीन बाई I, नवाडी बाई तांडे माई तो प्रेमेरो एक गीत बोल दे रो। पण वन बोल के लागत ना, वो काई बोली? काई? बोलो सो सुभाष। को। काई मालम, कुणसो गीत कोरो। मस्त देखरो जुगन तू हेटे ती। तारो सत्यानाश तारो जुन। वो गीत बोली। भारी आजो नाचू जुए, डबाड़ के धो। भारी आजो नाचू जुए, डबाड़ के धो। मारो। हानु नाचो। तमने काई बेमारी फडकी काई? टेस तुटो बारा, टेस। बम काई एखादी पकडतानी। कु नाचणू, कु मोसरे शिर बोलणू, काई लोकुरिया बाईरो मन जिंका जाणू, तमारो सत्यानाश जाजू ना। कुणसो देव तमने जन्म घालोच रे। वो बाई गीत बोली। भारी आछो नाचू जुए, हमारा के धो। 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 नायक बी प्याक हेगे, खसाखस पिसा काढ रे खिसे माईती। दो क लागो नवाडी बाईन। दो, नवाडी बाईन दो। वोई काढ रो, वोई काढ रो, काई गीत बोली क लागो। धबडक धूम नाचो केरीच क लागो। हा, हा। अन दुसरो कडवा वटाई। मा 12 मो छोडी बाई, 13 मो को। मा 12 मो छोडी बाई, 13 मो को। मा 12 मो छोडी बाई, 13 मो को। वो 11-12 छोड मेली किस लार। वाह। वो छोडती जायू। मालक करती छोडती जा मेली, येन काई मालक। येन काई वाटरो। हा। वो सीमा कु पाकिस्तानी ती आई। अरे वा, वा, वा। अन वो सचिन कर लीधो। हा। वो केरो काई सुपर मळी बा हीरो। हा, हा। काई सुपर माल मळी बा। पण वो कतरान छोडन आई जको वन काई मालक। हवनी, हवनी, हवनी। पती लारा 12 मालक छोड देन आई हुई रे। अन नायक जोकाच मारो, काई मळी भा, काई मळी भा। अरे वा, वा, वा। भारी आचो नाचू छू एक धबडक धूक लागो। भारी आचो नाचू छू ये धबडक धू। वा, वा। पण ऊ दुसरे कडवाम ओर खोड भरती की ऊ। माधो बारामो छोरी बाई तेरामो तू। मा बारामो छोरी बाई तेरामो तू। ऊ की 12मो लार छोडी छू के लागो, नायक 13मो तू। ए, छोडे छाडे। मन शिकावचो काई क्या? नी रे। बोकास, बोकास छेनी, तमन मन ज्ञान शिकावचो। तमारो सत्यानाश जाजून तमारो। अरे काई प्रेम देणु, काई प्रेम लेणु, कसो भजन बणु तो आंगेरेन पाजर फुट्याणु भडा। वांदर भडकू तू भडकरेस भडा। काई कुण, म तो कान दाबलेन बेसरो छू ओर जातानी। कच बांधलं महाराज काने। कसो भजन बोलणू? हा। प्रेमा देलो, प्रेमेती प्रेमा भोळा छे। वा भाई वा। प्रेमा लेलो रे, प्रेमेती प्रेमा भोळा। प्रेमा देलो, प्रेमेती प्रेमा। अन प्रेमा लेलो, प्रेमेती प्रेमा। प्रेमा बोलो, प्रेमेती प्रेमा भोळा। प्रेम द्यावा, पुन्हा पुन्हा जन्म मिळाव छेनी महाराज। रावसाहेब महाराज, हमारो ज्ञानेश्वर महाराज, खूब विद्वान छो तम। वा, वा, वा। कोरोना माईन बचगे छो करन नखरा करो मत। हा। बाटी मन जको मार छोरान कोरोना हेगो। वा, वा, वा। ओर सोबत 3-4 दाड रेन आयो तो म। हा। तो मार सोतार मालकण मन केरी भडा, वो रूमेम र के लागो। हव, कंड मत आयस। लकडी पर कडती बांधी, लकडी पर। भाला बार, भाला बार। भाला बार। हा। लड देखरो मायनो। हव नी। थाळी कनावा भाला पर। अल्लादी थाळी लोटी माई। हा। अन वो लकडी वो भालार ऊपर कडती, वो कडतीती खिडकी माईन। वा, नगा। मन नंगाण घाल। केर जीवे बुडी माररो तो, ए, ए, केर जीवे बुडी माररो तो। वा। ये जको इनुन ठाम घसेन लगाडच घर। अन आवाज नाणू भार करन ये कवाड्या लगाडन ठाम घसत बेटा घरे। करन या ताळ राव। खडखड ठाम वाजी करन टीव्हीर आवाज बढावते। अन आता काई जोर काढ, घर काढून जोर कळत तमने। मार बाप काई क मन। बेटा सितिया, बाई मनक्यान मारणो कोनी बेटा। वा, वा। आखी ती दरबार। हावनी। शेनेती चमकावणा कोण करून मार बाप कर। वा। अन मार बाप सासी शेनेती चमकाव। हा। माराडी चमक जाव भा। पण मारा पेर वात सांभळन मार मालकण एकदा मटक मटक बोल लागतो ना, मग आखी काढो। आखीती चमकावू कर। हावनी, हावनी। आखीती चमकावू करून आखी काढो। हा। तो ऊ टक देखे लाग मारतो। काई आखी काढरो छी के लागो तू? सटकेसी आखी मचकूट जाई के लागो। तारो सत्यानाश जमो कोई। तम केपर आखी काढरे तू नी रे? तमने वेगोच काई? तमने बीमारी कुण सही तो एक दो मन। हाय? मया दयाती प्रेम। आताच भले तमने भांडो तो मग? तमने एकांत बात की तो? तू पुढं बस कर। आका दो मत बना तो बना। हा। कोणी महाराज? तू वयस्कर दिसत तो बरा की काढ रे सो। हाव बा। म तो, म काई तमारनी धोळो धूप छू? म काळो भुर छू, मोपर का आखी काढ रे तो? तमने म आता शिक मेले छ, मास्तर छ, एक डॉक्टर छ, कन केरो जाण तो मोपर आरे चुका बेटा। नी रे। तमने मार घर बला बला चा बाटी पगु पडपडन खरा मेलो छू। जांग्यात उतारली बेटा तो। एक दिलेगी छे ना, तम कियो, एक काळो झर तांडरो भारी खराब दकारो छ, वतारली एक केरो। काई छे, काई छे, उन दोईनी मालूम छे। ये हमारे भजनी रुपया युवराज परशुराम राठोड, इनु सौती 51 रुपया पारितोषिक, धन्यवाद। हा, 101 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। आणि उनूर सातोम सात मोताबाई मुकुंदराव चव्हाण, हमारे डॉक्टर वडील। डॉक्टर याडी आणि उनुर सोबत सोबत शेवंताबाई दामू चव्हाण आणि सुंदरबाई रामराव चव्हाण आणि मीराबाई रंगनाथ चव्हाण या सालिमे सावती 100 रुपया पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। कार्यक्रमेन, हे की काय बापू यार? कारण हमारो रावसाहेब महाराज कियो जु झगला खेचाळो नव, आणि मार झगला उनो आता लांबेही नव। पकडी तो दी तीन दाड झगला छोडी। करण केरो छू म, प्रेम दो, तमारो अनुभव को, तमारी अक्कलेर वात शिकाव, तमार कन अक्कल कतरीक जको शिकावे लोकुन। तम जे वात को तो इन बाल बच्चार कामी आणू। हमारी बाई मनक्या कती, मेस काई, हमारो कृष्णा के तो मेस काई न घरेन फिस काई करे। जो कोई बाई जर फिसकार येणू तो फिसकाईती सुधो हे जाणू। निस्ता केयेती जमेनी। ओना कळान को सासू ससरेर सेवा करो। प्रेमेती र, प्रेम द, प्रेम ल, असो ज्ञान शिकाव लोकुन। अब दुमार बारी धासन देखो तो। हेगी सेवा, आता थांबू छू। सवार कोनी आवे, पामणिया कोनी आवे। आज आपण काही सोनेसारखी मूर्ती बेठी छा। ते रूप देखिले आपुले नैनी, फिटली पारणी लोचनाची। आज एरो दन सवार आळो छेनी भिया। आज एकेन एक बोललिया। सवार खस केसी मर जाय तो पच वाट कोई। करण केरो छू म। आज बाबा। सवार कोनी आवे, पामणिया कोनी आवे। हरण आता कोनी आवे, पामणिया कोनी आवे। जमीता गे रे जगा रे रे। हरण आता कोनी आवे, पामणिया कोनी आवे। ये आपण जे 100, 50, 100, 50 ले जारे छा, ये घर ले जान देवाचा कृष्णा आपण। ये आपणे सोबत कोनी आवा। ये जर न लेगे घर, अबेर बारी कमी ले जान देखो तम। वा, वा। तमने दुमार मेलच काही देखा। हा, ये पिसा, रुपया, खेत, वाडी, जमी, घर, दार, वा, वा। ते जागे पर आलोच भिया। हा, वा। आपण एक दिन जायवाळ छा रे। हाव नी। प्रेमदासजी महाराज केतो तो अंगाडी, हा, वा। ज्याच्या भरोश्यावर उड्या, हा, त्याच्या नाकात काड्या। शाबास। केर भरोसे उडी मारी आपण? अरे भगवान जसे रक्त देमेलोच करन आपण बोलरे छा, आवाज देमेलोच करन आपण बोलरे छा। पण ई बोल आपणो, आपण मर जाय बाद कबीरदास कियो, हम जब पैदा हुए, जब हम रोए, हमारे वास्ते जग हंसे। हम जब मरे, तो हम हंसे, हमारे वास्ते जग रोए। रावसाहेब महाराज, आपण जर मरगे, जिल्हा रोई चाय, जिल्हा। हाव नी। जिल्हा न रोय तो रोय, तालुका तोही रोई चाय। वा, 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 वा। तालुका न रोय तो सर्कल तोही रोई चाय। हाव नी। सर्कल न रोय तो आपणे सर्व आपणो तांडो तोही रोई चाय। वा, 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 वा। तांडो न रोय तो रोय आपण भावकी तोही रोई चाय। वा, वा, वा। आपण भावकी न रोई, हाव। आपण घरे माईर मनक्या तोही रोई चाय। हाव नी, हाव नी। आपण घरे माईर मनक्या न रोय, तो स्वतः तो स्वतः बाई तोही रोई चाय। हाव नी। तमारी बाई कशेन रोय, उरून पेन्शन भरपूर मळ जावच। हा, हा। रोवाळीच करी। तम सदेती जर रियो, प्रत्येक मनक्यार आंकी माईन पट पट मोडा चोजू आसू पडणू। हा, असो करो नी, असो ज्ञान द लोकून। आणि वेगी सेवा आता थांबू छू। आणि मार जे वेडे वाकडे बोलो, तम रीस-मीस करियो भेनो तोही बी ईमानदारीती तमने केरो छू। हा, रीस-मीस डोकरा घणो खराब छी। हा, करतानी कोनी उन रीसच करी दून बेटो दोई। हा, तो हे ही सेवा हमारे गोविंद बापूर पगे पार करू छू। कार्यक्रम थांबू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब।